बांच गए रे भाई, अलकरहा दूर, बहुत ज्यादा दिमाग खराब कर कर सबको सब मार खा जा रहे थे ना अभी। तुम सब ठीक हो ना? हाँ भाई, सब ठीक है, लेकिन यार ये तो अलकरहा दूना भारी खतरनाक है भाई। हाँ भाई, ते सही कहा था, देखे नहीं है, गाड़ी में गिर गया तब वो साले ओकर वीडियो बनात, फोटो खींचे। चुप है, चलो यहाँ ले। भाई, ते चल तो कहा थस, लेकिन मोर पूरा गोड़ हाथ के पूरा ऐसी तैसी हो गए यार, मैं नहीं जा सकों यार, मोर बहुत जोर से भूख लगत भाई। मैं कहाँ के पैसा पाहूँ भाई, मैं तो खुद घर ले मारपीट खा के निकले रहे हूँ यार। चुप है, चुपचाप रहो, मोर का वही देखन दे। 10 रुपया हवे लेकिन मोर यार, कहाँ? ए भैया, सुन तो का? ए भैया, कोन ला बोले ते, हैं? हैं? कोन ला बोले भैया? हैं? अरे सुन यार, कुत्ता हरामी रोगहा साले हो। ये ऐसे बोल लगा। बोल लगा। कमीना हो। ना तो इज्जत से ले। हाँ, का हो गया बता? मैं कहा था कुत्ता भाई, कुत्ता मतलब? हाँ, हाँ। कि भाई भूख उख लागत है यार, आसपास में कोई दुकान उकान आवे तो। अबे कैसे बात करथे? कैसे बात करथे? अरे सब झन के सामने। अरे कुत्ता यार, तुम्हारा मैं का बोला था? दुकान बस तो पूछा था। अबे कैसे आदमी गारी मार खवाबे का, पूरा चार झन सुनही ते मन का कहिबे? कैसे पागल आदमी है का बे? पूरा गारी मार खवा देबे। अरे मोला लागथे यहाँ दुकान के मतलब कुछ दूसरे होथे ये सब। कहाँ से आए? ठीक है। अरे यार कुछ नहीं, मतलब ना ऐसे जगह बता हमला जिहाँ कुछ खाए के मिल जाए यार, कुत्ता हरामी रोगहा हो। अच्छा ऐसे कहा ना तबे कुत्ता, ओ दे हवय भट्ठी, जाओ अउ खाओ। उहे मिलही। जा भट्ठी हरे जा, मंगू उहे दिही जा। हाँ, हाँ, जा। मिल जाए ना? अरे जा ना। सुन ना, धन्यवाद कुत्ता हरामी साले रोगहा हो, आदरणीय हो। कमीना हो। अरे दादा, ठीक से काम कर, काम चोर। जमाओ ना। हाँ, दो ठो कुरकुरे दे देगा। ए, पगला उगला हो गया इसका? कुरकुरे तो बस बोला था यार। धीरे बोल, धीरे। उसने नहीं बोले के? ऐसे बात कर सकते हैं? अरे, पगला हो गया, देखा था? धीरे बोले कर दादा, ग्राहक पानी आत रथे, मरवा देबे तें। धर, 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 निकल, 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 चुपचाप निकल। अरे उसने बोले कि मैं आराम से मांगे करा वाला। अरे यार, पूरे में बात कर तुम्हारा। ए, चुप, नाम वाम नहीं लेते ओकर। ये कहाँ रे? अरे ले हो कुरकुरे ले आते, मतलब कुरकुरे ले आते। तो एला का करहूँ मैं? दे तो। काय दो? कुकरी मसाला दे। कुकरी मसाला। कुकरी मसाला ला रहे? हाँ, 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 हाँ। हाँ। ये है नहीं? हाँ, हाँ। ठीक भैया। एक नंबर। इसमें ग्राहक होना चाहिए। एकर सिलेंडर चल, रहा दो भैया। मजा आवा। धंधा पानी भी एकर से बढ़िया रही। हाँ, गाड़िया साबुन दे देगा। साबुन ला। अबे कामचोर, साबुन ला। ला ना रे कामचोर। हाँ, हाँ। ए, साले कहाँ कहाँ ध्यान है, समझ में नहीं आया भाई। धंधा चौपट करवा दी। धर, चिल्हर विल्हर देबे भाई। नान नान सामान लेता, चिल्हर विल्हर धर के नहीं आया। यार, मोर तक कहाँ में फरत हूँ, चिल्हर तीही दे भैया, ले। अरे यार, पूरा चिल्हर ला ही चला देना पड़ही। हो गया नहीं? ठीक है, हाँ, ले जा। हाँ। अरे, एतिया। अरे, ददुआ, आओ बे। काय? चिल्हर रख दे, हाँ। चला। जा रख। हाँ। अब ठीक से काम कर। हाँ। साले फोकट के तनखा पाथस। ओए, कितना देखा? यहाँ पैसा नहीं, झापड़ चलथे, मतलब दू ठो दे देथों। ठीक है भैया, निकला दादा। ए, एती, एती, एती। शहर घूम होई तेला चिल्हर देल पड़थे। अब हम हिसाब बराबर। कहाँ लाए हो, समझ नहीं आया। बड़ा अलकरहा यार, यहाँ पैसा वैसा नहीं चले भाई, झापड़ वापड़ चलथे यार। हाँ भाई, वो दुकान वाला कितना झापड़ मारे, देख के थर्रा के मैं मोर तो। दे भूख उख लागत हे मोर, बांटन दे। एक ठो तोर, एक ठो मोर, एक ठो तोर, सब ला मिल के बराबर। हाँ। और कोई ला दूसरा, एक दूसरा को मांग के खाना नहीं, अपन अपन ला खाना है। हाँ। अरे, अरे मोर बर यार। वाह, अपन अपन ला खाए के भाई, ते जान यार, ते काला खाबे, ते तोला खा। हो गे, खा डारे हो? हाँ, हमन तो खा डारेन, ते खा डारे तोला। खा डारेन, झिल्ली चांट घलो डारेन। दिमाग खराब करके रखथे। इतनी भूख लागत हे मोला। भाई, अब मोर पानी प्यास लगत हे। पानी का हाथ खवा दे, 10 रुपया रहिस हे लटे पटे यहाँ। दिमाग खराब। अब यहाँ पानी आनी कोन ला जुगाड़? हमन तो हन भड़वा, ते का टेंशन लेथस? अरे यार, कुत्ता हो तुमन ना। अच्छा समय मा। अरे यार, कुत्ता, हरामी रोगहा हो, तुम्हर से एक ठो काम रहिस यार। अरे तुमन बोला ना। अरे, अरे, मन तुम्हर अच्छा मन के लिए नहीं, काहीं भी करबो हमन हा। हाँ। कैसे बे साले? बहुत अच्छा आदमी यार तुमन हा। आदमी यार तुमन। वाह, अच्छा आदमी कहिथे रे। ते ह ना सोच समझ के बात करनी, तोर पाँव पर दूँ। मतलब, गंदा आदमी, बहुत हाँ, गंदा आदमी। ऐसे बोल। कुत्ता आदमी का कुतरिया आदमी। हर इज्जत वाली बात। एकदम रोगहा। देख यार, कीड़ा। कुत्ता हो। ये दे। एमन ला मस्त खवा हों। अब एमन कहाथे प्यास लागत हे। अच्छा। पानी बस जुगाड़ कर दिया। ये मन कैसे गारी मार खवा दी का यार? मार खवा दी। अबे कुत्ता, ते चिल्ला मत, चार झन सुनही त हमन ला मरत ला पाँव परही हमर मन के। पानी बस। कैसे करते? चुप, चुप, ज्यादा चिल्ला मत। कैसे पागल, पागल आदमी हे किथो? समझ में नहीं आए भाई मोर। अरे कुत्ता हो, मैं बस पानी बस तो मांगे हों यार। फेर ओकर नाम मत ले ददा, ते पूरा हमर गांव भर में पाँव परवा दी। तैसे लगत तोर दिमाग खराब हे का? ओ, तोर पियासे लगत ना, त दारू मांग, मउहा मांग, मसाला के मांग ले, गोवा के मांग ले, हैं? पानी ला धर के घुमाथस। अउ हमन ह पीने खाने वाला नोहन, तुमन देख लो अपन। बड़ा अजीब आदमी यार हे, मन पानी बर पूछे त 10-10 ठो सुना के रेंग दिने मन ह। भाई, त मोला बहुत जोर से प्यास लगत पानी जी। अबे यार, तोला पानी के परे, मोला घर जाना हे भाई, मोला दुनिया में रहन नहीं बात हे। अउ तोर मशीन ला कहाँ करे हस यार, ते अब घर कैसे जाबो बता ना? तोर करे अउ कुछ तरीका होही त बता भाई, घर जाए के। हाँ भाई, बता भाई। ओकर टेंशन मत ले, तुमन ला वापस जाए बर। देख, जब मैं यहाँ दूसरा दूर आए बर मशीन बना रहे हों नहीं, हाँ, हाँ। त यहू ल बना रहे हों, काय जानथस? घड़ी। घड़ी। घड़ी तो थोथना रही। ये हरे दूसरा दुनिया में जाथन ना, ओकर बाद वापस घर जाए के अच्छा, मशीन। बैकअप लेके मशीन। जल्दी कर भैया, मोला जल्दी घर जाना है यार। देख नहीं दुनिया में कैसे कैसे आ रहे हैं। देख, उल्टा दुनिया में आहन त यहाँ के मजा ले लेथन। एमे सिर्फ एक चांस है। हाँ। अगर ऐसे लपट दो, ऐसे दब गए ना, तो फिर हमन अपन दुनिया में चल दे। लेकिन यहाँ का पहले मजा ले लो, अगर गलती से भी दब गए ना, तो फिर चल देबो, तो का मजा ही बता अरे भाई, ते कुछ भी कर यार, ये दुनिया से बाहर निकाल। देख ना, पानी मांगत रहे, नान चिन चुचरू मुँह टूरा, मोला गांजा पी ले का, मैं गांजा पी के लेके तो यार। अबे का हो ऐसा लागिस रे? का पता भाई। गाड़ी वाड़ी इतनी दब गई ना। लेकिन यार, ये जगह चिन्हे चिन्हे कस लागत हे। मैं ओ घर दिखत नहीं, मैं पानी पता करके आत हूँ। अरे उल्टा दुनिया, यहाँ मार खावे, दूसरे दूसरे घर में मत घुस यार ते। अरे पूछ तो सकता हूँ भाई, पानी पता कर सकता हूँ। जाके पानी की मत बोल दे, हाँ, हाँ, जाना भाई, लेकिन पता तो कर सकता हूँ, मैं नहीं बोलो पानी ऐसे की क्या? हाँ, दारू वारू ऐसे कुछ बोल सकता चुचरू बोले रहिस ना गाने में, गांजा मांगू, दारू मांगू, बियर मांगू, घुघुआ मांगू, ठीक है। ज्यादा तोला मार खाना है तो मैं टट्टी जाता अरे, एक रुको नहीं यार, मैं भाई, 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 महूँ जाहूँ तोर संग। हाँ, चला धोबे ते। कोनो हो का गा? यहाँ पानी मांगू, ते मार परी। कोनो हो का? ये तो उल्टा दुनिया है। यहाँ अगर तमीज से बात करूँ, के डोकरा मोला कूट दी। हाँ, समझ गया। ए, ए, डोकरा एती आ। ए, कुत्ता साला डोकरा एती आ। साला पौरा वौरा तो नहीं है? तोला कहा था बे, एती आ। अबे डोकरा एती आ। इज्जत से बात करत हूँ, मंद मउहा राखे हो बता दे कुछ, मंद मउहा, दारू वारू। मोला पीना है, मतलब पीना है। लाल लाल आँखी का देखात हस, ओ आँखी में बांटी खेलथों, समझ गेस? और ऐसे तैसे साले यहाँ है। यार, मैं तो यहाँ सब कुछ सही बोले रहे हूँ। ये डोकरा मोला मारिस काबर? अच्छा। मतलब मैं असली दुनिया हूँ। जात हूँ टुरा मन ला बताहूँ, नहीं कहीं कुछ कांड कर डारही। खींच के मोला मार दिसे, माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। वीडियो कैसे लागिस तेला बताए बर झन भुलाहू, अउ वीडियो ला खूब लाइक करो, शेयर करो, चैनल ला सब्सक्राइब करो, काबर आप मन के बहुत ज़्यादा सपोर्ट की ज़रूरत है। तो संगवारी हो, ये वीडियो रहिस हे हमर जो अगला वीडियो जोहार छत्तीसगढ़ में रहिस, सबसे पहली अलकरहा दुनिया, ओकर पार्ट 3 हरे, है ना, वहाँ से कुछ कुछ चीज़ ला लेके ये वीडियो बनाए बर गे हे। एकर अगला पार्ट बहुत जल्द आही। तब तक मया दुलार बनाए रहो चैनल ओमी ऑफिस में। तब तक के लिए नमस्कार, जय जोहार।